नमस्कारः सर्वेषां स्वागतम्। अद्यतनः विषयः अस्ति कविडिण्डिमः जीवदेवाचार्यः। ସମସ୍ତେ ଜାଣନ୍ତି ଯେ ଆମ ସଂସ୍କୃତ ସାହିତ୍ୟ ପ୍ରତି ଓଡ଼ିଶା ପ୍ରଦେଶରେ ଜନ୍ମ ଲାଭ କରିଥିବା ଅଥବା ଓଡ଼ିଶା ପ୍ରଦେଶରେ ବସବାସ କରୁଥିବା କବିମାନଙ୍କର ସଂସ୍କୃତ ସାହିତ୍ୟ ପ୍ରତି ଏକ ବହୁତ ବଡ଼ ଅବଦାନ ରହିଛି। ସେହି କବିମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଜଣେ ହେଉଛନ୍ତି ଜୀବଦେବାଚାର୍ଯ୍ୟ। ସଂସ୍କୃତେନ ପ୍ରାୟଶଃ ସର୍ବେ ଜାନନ୍ତି ଯତ୍ ସଂସ୍କୃତ ସାହିତ୍ୟଂ ପ୍ରତି ଉତ୍କଳ ପ୍ରଦେଶସ୍ୟ ଅଥବା ଓଡ଼ିଶା ପ୍ରଦେଶସ୍ୟ ଏକଂ ବିଶିଷ୍ଟଂ ତଥା ମହତ୍ ଅବଦାନମ୍ अस्ति। अस्मिन् ओडिशा प्रदेशे बहवः साहित्यकाः वैयाकरणाः अत्र जन्मलाभं कृतवन्तः तथा ते कवयः ते वैयाकरणाः स्वस्य ग्रन्थद्वारा संस्कृतसाहित्यम् अथवा संस्कृतव्याकरणं रुद्धिमत् कृतवन्तः। ओडिशा प्रदेशे बहवः कवयः आसन्। तेषु एकः कवि भवति जीवदेवाचार्यः। प्रथमतया तस्य कवेः परिचयः कः इति प्रश्नः मनसि समायाति। अतः तस्य परिचयः अत्र प्रथमतया उपस्थाप्यते। तस्य काव्यकृतिषु ज्ञायते यद् एषः कविः याजीपुरनिवासी आसीत्। याजीपुर इति पुरातनं नाम। तस्य आधुनिकं नाम भवति याजपुर इति। इतः पूर्वं बहु वर्षेभ्यः पूर्वम् अस्य नगरस्य नाम यज्ञपुरः आसीत्। कारणं यतोहि तस्मिन् समये तस्मिन् नगरे यज्ञस्य आयोजनं बहुलतया अभवत्। अतः तस्य नगरस्य नाम आसीत् यज्ञपुरः इति। तदनन्तरं याजीपुरं तदनन्तरं याजपुरम् इति नाम अस्ति। तस्मिन्नेव याजपुर नगरे अयं कविः जन्मलाभं कृतवान् इति तस्य काव्यस्य आलोचनाद्वारा ज्ञायते। गोत्रः एषः कविः ब्राह्मणवंशे जन्मलाभं कृतवान् तथा तस्य गोत्रः आसीत् वत्सगोत्रः। तस्य अर्थात् तस्य वंशे आराध्य देवी आसीत् विरजा। प्रायशः सर्वे जानन्ति याजपुरमण्डलस्य देवी भवति विरजा। यथा भिन्न भिन्न नगरे भिन्न भिन्न देवीनां प्रतिष्ठा अस्ति तथैव याजपुरनगरे देवी विरजायाः प्रतिष्ठा अस्ति। अतः प्रायशः याजपुरनिवासी सर्वे विरजा देव्याः एकः भक्तः। अनेन प्रकारेण जीवदेवाचार्यः तथा तस्य परिवारजनाः सर्वे विरजा देव्याः भक्ताः आसन्। इदानीं तस्य पितुः मातुः विषये आलोचनं करणीयं। तस्य पितुः नाम आसीत् त्रिलोचनाचार्यः। तस्य पितुः नाम त्रिलोचनाचार्यः। त्रिलोचनाचार्य महोदयस्य चत्वारः उपाधयः आसन्। यथा परमाचार्यः महामहोपाध्यायः वाहिनीपतिः इति। तांको पितांकर नाम थिला त्रिलोचनाचार्य। ସେହି त्रिलोचन आचार्य महाशयଙ୍କର ଚାରିଗୋଟି ଉପାଧି ରହିଥିଲା। तथा परमाचार्य महामहोपाध्याय वाहिनीपति इति।
କୁହାଯାଏ ଐତିହାସିକମାନଙ୍କର ଅନୁସନ୍ଧାନରୁ ଏହା ଜଣାପଡ଼େ ଯେ ଏହି କବି ଜୀବଦେବ ଆଚାର୍ଯ୍ୟଙ୍କର ପୂର୍ବାପୁରୁଷମାନେ ବିଭିନ୍ନ ରାଜବଂଶରେ ଏକ ପ୍ରତିଷ୍ଠା ଲାଭ କରିଥିଲେ। ଏପରିକି ଭୋଜ ରାଜାଙ୍କର ଦରବାରରେ ମଧ୍ୟ ତାଙ୍କର ପ୍ରତିଷ୍ଠା ରହିଥିଲା ଏବଂ ସେମାନେ ତାଙ୍କର ପୂର୍ବାପୁରୁଷ ଯେତିକି ଥିଲେ ସମସ୍ତେ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ରାଜ ପରିବାରରେ ରାଜଗୁରୁ ପଦ ପ୍ରତିଷ୍ଠା ଲାଭ କରିଥିଲେ। ସେମିତି ଏହି ତ୍ରିଲୋଚନ ଆଚାର୍ଯ୍ୟ ମଧ୍ୟ ଆମର ଜଣେ ରାଜାଙ୍କର ଆଶ୍ରୟ ରହି ତାଙ୍କର ରାଜଗୁରୁ ହୋଇପାରିଥିଲେ। ତାପରେ ଏ ବିଷୟରେ ଆମେ ପରେ ଆଲୋଚନା କରିବା, ଆହୁରି ମଧ୍ୟ ଅଛି। ତେବେ ଯାହା ବି ହେଉ ତାଙ୍କର ମାତାଙ୍କର ନାମ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ପୁସ୍ତକରେ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ନାମ ମିଳିଥାଏ। ତ କେତେକରେ କୁହାହେଇଛି ରତ୍ନାବତୀ ଏବଂ କେଉଁଠି କୁହାହେଇଛି ରତ୍ନାବଲୀ। ତ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ପୁସ୍ତକରେ ଏହି ଦୁଇଟି ନାମ ରହିଛି, କିନ୍ତୁ ବିଶେଷ କରି ରତ୍ନାବତୀ ପଦଟି ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଦ୍ଧ ହୋଇଥିବା ମନେ ହୁଏ। ତସ୍ୟ ମାତୁଃ ନାମ ଆସୀତ୍ ରତ୍ନାବତୀ ରତ୍ନାବଲୀ ଇତି ବିଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ପୁସ୍ତକେଷୁ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ନାମ ଲଭ୍ୟତେ। କ୍ୱଚିତ୍ ରତ୍ନାବତୀ ତଥା କ୍ୱଚିତ୍ ରତ୍ନାବଲୀ ଇତି ନାମ अस्ति। ततः रत्नावती इति नाम तस्य मातुः नाम आसीत् इति बहुषु पुस्तकेषु ज्ञायते। पुनश्च तस्य जीवदेवाचार्यस्य एकः पुत्रः अपि आसीत्, तस्य नाम आसीत् जयदेवाचार्यः। अयं जयदेवाचार्यः अपि एकः महान् कविः आसीत्। ଏହା ପୂର୍ବରୁ କୁହାଯାଇଥିଲା ଯେ ଏହି କବିଙ୍କର ପୂର୍ବାପୁରୁଷମାନେ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ରାଜ ପରିବାରରେ ରାଜଗୁରୁ ପଦ ଅଳଙ୍କୃତ କରିଥିଲେ। ସେମିତି ଏହି କବି ଜଣକ ମଧ୍ୟ ପ୍ରତାପରୁଦ୍ର ଦେବଙ୍କର ରାଜଗୁରୁ ଭାବରେ ପ୍ରତିଷ୍ଠା ଲାଭ କରିଥିଲେ। ସେ ପ୍ରତାପରୁଦ୍ର କିଏ ନା ସେ ହେଉଛନ୍ତି ଗଜପତି ମହାରାଜ ଏବଂ ସୂର୍ଯ୍ୟବଂଶୀ। ଅର୍ଥାତ୍ ଏହିମାନେ ଯେଉଁ ପ୍ରତାପରୁଦ୍ର ଦେବ ଥିଲେ ଗଜପତିର ମହାରାଜ ଏବଂ ତାଙ୍କର ବଂଶ ଥିଲା ସୂର୍ଯ୍ୟ, କାରଣ ସେତେବେଳେ ସେହି ସମୟରେ ଓଡ଼ିଶାରେ ସୂର୍ଯ୍ୟବଂଶୀୟ ରାଜାମାନଙ୍କ ଶାସନ ଚାଲିଥିଲା। ଇତଃ ପୂର୍ବମ୍ अस्माभिः ଆଲୋଚିତಂ ଯଦ୍ କବି ଜୀବଦେବାଚାର୍ଯ୍ୟସ୍ୟ ପୂର୍ବାପୁରୁଷାः ବିଭିନ୍ନ ରାଜପରିବାରେଷୁ ରାଜଗୁରୁତ୍ୱେନ ପ୍ରତିଷ୍ଠାମ୍ अलभत इति। तेन प्रकारेण अयं जीवदेवाचार्यः अपि प्रतापरुद्रदेवस्य राजगुरुः आसीत्। अयं प्रतापरुद्रदेवः गजपतिः महाराजः तथा सूर्यवंशी आसीत्। अर्थात् सूर्यवंशे अस्य प्रतापरुद्रदेवस्य जन्म अभवत् इति ऐतिहासिकानां सिद्धान्तः अस्ति। जेन प्रकारेण कवेः पितुः त्रयः उपादयः आसन्, तेन प्रकारेण अस्य जीवदेवाचार्यस्य अपि चत्वारः उपाधयः आसन्। प्रथम आसीत् कविडिण्डिमः। अयं कविडिण्डिमः इति उपाधिः प्रतापरुद्रेण एव प्रदत्तः इति उत्साहवती रूपके ज्ञायते। अर्थात् जीवदेवाचार्यः लिखितवान् एकं रूपकं, तस्य नाम आसीत् उत्साहवती। तस्मिन् उत्साहवती रूपके उल्लेखः अस्ति यद् जीवदेवाचार्यस्य उपाधिः कविडिण्डिमः इति प्रतापरुद्रेण एव प्रदत्तः आसीत्। किमर्थं? तस्य कवेः बहु प्रतिभा आसीत्। साहित्यशास्त्रे व्याकरणशास्त्रे दर्शनशास्त्रे सर्वेषु शास्त्रेषु तस्य प्रतिभा आसीत्। अतः तस्य प्रतिभायाः उपरि सन्तुष्टः भूत्वा एषः प्रतापरुद्रदेवः तं कविं कविडिण्डिमम् इति उक्तवान्। उत्कलरे कहिपारिबे
ଯେମିତି ତାଙ୍କ ପିତାଙ୍କର 3 ଗୋଟି ଉପାଧି ରହିଥିଲା, ଠିକ୍ ସେମିତି ଏହି କବିଙ୍କର ମଧ୍ୟ 4 ଗୋଟି ଉପାଧି ରହିଥିଲା। ଗୋଟିଏ ହେଉଛି କବି ଡିଣ୍ଡିମୋହ, ପରମାଚାର୍ଯ୍ୟ, ମହାମହୋପାଧ୍ୟାୟ ତଥା ବାହିନୀପତି। ସେହି କବି ଜୀବଦେବାଚାର୍ଯ୍ୟ ଗୋଟିଏ ରୂପକ ଲେଖିଥିଲେ ଉତ୍ସାହବତୀ। ସେହି ଉତ୍ସାହବତୀ ରୂପକରେ ଉଲ୍ଲେଖ ରହିଛି ଯେ ପ୍ରତାପରୁଦ୍ର ଦେବ ହିଁ ତାଙ୍କର, ସେ କବିଙ୍କର ସାହିତ୍ୟ ଶାସ୍ତ୍ରରେ, ବ୍ୟାକରଣ ଶାସ୍ତ୍ରରେ ଅତ୍ୟନ୍ତ ପାରଙ୍ଗମତାକୁ ଦେଖି ତାଙ୍କୁ ଅତ୍ୟନ୍ତ ସନ୍ତୁଷ୍ଟ ହୋଇ, ମୁଗ୍ଧ ହୋଇ ତାକୁ କବି ଡିଣ୍ଡିମ ବୋଲି ଉପାଧି ଦେଇଥିଲେ। ଡିଣ୍ଡିମ ଶବ୍ଦର ଅର୍ଥ ହେଉଛି ବାଦ୍ୟ ବିଶେଷ। ଏ ଡିଣ୍ଡିମ ଶବ୍ଦର ବ୍ୟବହାର ଆଜିକାଲି ମଧ୍ୟ ଓଡ଼ିଆରେ ବହୁତ ହେଉଛି। ତ ଡିଣ୍ଡିମ ଶବ୍ଦର ଅର୍ଥ ହେଉଛି ବାଦ୍ୟ ବିଶେଷ। ବର୍ତ୍ତମାନ ତାଙ୍କ କୃତି ବିଷୟରେ ଆଲୋଚନା କରିବା। ସେହି କବି ଜୀବଦେବାଚାର୍ଯ୍ୟ 3 ଗୋଟି ଗ୍ରନ୍ଥ ଲେଖିଥିବାର ପ୍ରମାଣ ରହିଛି। ସେଥିରୁ ଗୋଟିଏ ହେଉଛି ଭକ୍ତି ଭାଗବତମ୍ ନାମକ ଗୋଟିଏ ମହାକାବ୍ୟ, ଅପରଟି ହେଉଛି ଭକ୍ତି ବୈଭବମ୍, ଏଇଟା ହେଉଛି ପ୍ରତୀକ ନାଟକ, ଏବଂ ତୃତୀୟଟି ହେଉଛି ଉତ୍ସାହବତୀ ରୂପକମ୍। ଏଇଟା ରୂପକର ଯେଉଁ 18 ଗୋଟି ଭେଦ ଅଛି, ସେଥିରୁ ବିଧି ରୂପକର 10 ଗୋଟି ଭେଦ ରହିଛି। ସେହି 10 ଗୋଟି ଭେଦ ମଧ୍ୟରୁ ଗୋଟିଏ ହେଉଛି ବିଧି, ଏବଂ ସେହି ବିଧି ମଧ୍ୟରେ ଏହି ଉତ୍ସାହବତୀ ରୂପକ ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ ହୋଇଥାଏ। ଇଦାନୀଂ କବେଃ ଜୀବଦେବାଚାର୍ଯ୍ୟସ୍ୟ କୃତି ବିଷये ଆଲୋଚନାं କରିଷ୍ୟାମः। ଏତେନ କବିନା 3 शास्त्राणि लिख्यन्ते इति प्रमाणम् अस्ति। तत्र एकं भवति भक्ति भागवतम् इति एकं महाकाव्यं, भक्ति वैभवम् इति एकं प्रतीक नाटकं, तथा उत्साहवती रूपकम् इति एक रूपकं। रूपकस्य 10 भेदाः सन्ति, तेषु विधि अपि एक भेदः। विधि मध्ये इदं रूपकम् आयाति इति अलङ्कार शास्त्राणां सिद्धान्तः अस्ति। इदानीं तस्य समाज विषये आलोचनां करिष्यामः। विभिन्न ऐतिहासिकानां सिद्धान्तानुसारं निष्कर्षरूपेण तस्य तिथिकार विषये जायते यद् 15 शताब्देः उत्तरार्धः तथा 16 शताब्देः पूर्वार्धः एव तस्य समयः आसीत् इति। तांको समय विषय निश्चित प्रमाण मिले नहीं, किंतु ऐतिहासिक मानकर विभिन्न सिद्धांत को आधार करी निष्कर्ष भावरे यही समय उपस्थित हुए जे 15 शताब्दीर उत्तर भाग एवं 16 शताब्दीर पूर्व भाग हेउछि एही कविंकर निश्चित रूप से आविर्भाव समय। द्वितीय जेहेतु एही कवि जनक प्रतापरुद्र देवंकर समय उपस्थित थिले, तेणु प्रतापरुद्रंकर समय को जदि आमे पर्यालोचना करिबा ताहेले जानि पारिबा जे तांकर ए कविंकर समय केते थिला। कहा जे प्रतापरुद्र देवंकर समय होछि 1497 मसीहारू 1540 ख्रीष्टाब्द पर्यंत। एवं आहुरी मध्य कहा जे प्रतापरुद्र देव जेतेबेले शासन करुथिले तांकर सप्तदश माने 17 नंबर अंकरे कवि जीवदेवाचार्य भक्ति भागवत महाकाव्य रचना करुथिले। एवं जेतेबेले से एही भक्ति भागवत महाकाव्य रचना करुथिले सेतेबेले तांकर समय होइतिला 35 वर्ष। तेणु ए प्रतापरुद्रंकर समय को देखि सेथुरु जेतेबेले आमे 35 वर्ष को आमे माइनस कर दूँ, सेतेबेले ए कविंकर जन्म निश्चित भाव
1475 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ ଥିଲା ବୋଲି ଜଣାଯାଏ। ଏହାକୁ ଆମେ ହିସାବ ଏମିତି କରିପାରିବା, ଯେହେତୁ ସେହି ପ୍ରତାପରୁଦ୍ର ଦେବଙ୍କର ସମୟ ଥିଲା 1497, ତ ତାଙ୍କୁ ଯେତେବେଳେ 17 ବର୍ଷ ହେଉଥିଲା, ମାନେ 1497 ଯୁଗ 17 ସମାନ 1510, ଏବଂ କୁହାଯାଇଛି ଯେ ସେହି ବର୍ଷ ଯେତେବେଳେ ସେ ଭକ୍ତି ଭାଗବତ ମହାକାବ୍ୟ ରଚନା କରୁଥିଲେ, ସେତେବେଳେ ତାଙ୍କ ବୟସ ଥିଲା 35। ତ 1510ରୁ 35କୁ ବ୍ୟୟ କରିଦେଲେ ଯେଉଁ 1475 ଆସୁଛି, ଏଇଟା ହେଉଛି ଏହି କବିଙ୍କର ଜନ୍ମଦିନ ସମୟ। ପ୍ରତାପରୁଦ୍ର ଦେବସ୍ୟ ସମୟ ଭବତି 1497 to 1548 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦः। ପୁନଶ୍ଚ ପ୍ରତାପରୁଦ୍ରस्य ସପ୍ତଦଶ ଅଙ୍କେ ଭକ୍ତିଭାଗବତ ମହାକାବ୍ୟಂ କବିଃ ଜୀବଦେବାଚାର୍ଯ୍ୟः ବିରଚିତवान् इति सिद्धान्तः अस्ति, प्रमाणम् अपि अस्ति। यदा सः कविः भक्तिभागवत महाकाव्यं विरचितवान् तदा सः 35 वर्षीयः पुरुषः आसीत्। अतः कवेः जन्म 1475 ख्रीष्टाब्दः इति प्रायशः प्रमाणं लभ्यते, सिद्धान्तः ज्ञायते। ବର୍ତ୍ତମାନ ଏହି କବିଙ୍କର କୃତି ମାନଙ୍କର ସାମାନ୍ୟ ପରିଚୟ ଅଛି ଉପସ୍ଥାପନ କରାଯାଉଛି। ଇଦାନୀଂ କବି ଜୀବଦେବାଚାର୍ଯ୍ୟस्य याः कृतयः सन्ति तासां उपरि संक्षेपेण अत्र उपस्थाप्यते। अयं युगः भक्तियुगः इति कथ्यते। उत्कल साहित्ये वा ओडिशा साहित्ये अयं युगः भक्तियुगः इति उच्यते। कारण अस्मिन् समये भक्तिप्रवाह बहुलतया समुद्भूतः। पंचसखा युगः अपि अयम् एव युगः। पंचसखा युगे पंच कवयः आसन् इति सर्वे जानन्ति। ते भवन्ति बलराम दासः, जगन्नाथ दासः, अच्युतानंद दासः, जशवंत दासः तथा शिशु अनंत दासः। एते कवयः अस्मिन् समये आसन्। पुनश्च चैतन्यस्य ओडिशा प्रति आगमनम् अपि अस्मिन् समये एव अभवत्। तेणु अतः अस्मिन् समये वैष्णवधर्मस्य एकः विकासः ओडिशा प्रदेशे जातः। अतः तस्मिन् समये यावन्ति काव्यानि शास्त्राणि लिखितानि आसन्, तेषु सर्वेषु शास्त्रेषु काव्येषु जगन्नाथस्य वैष्णवधर्मस्य प्रभावः बहुलतया आसीत्। अतः तेन एव प्रभावेण प्रभावितः एषः कविः जीवदेवाचार्यः वैष्णवधर्म सम्बलितानि त्रीणि काव्यानि लिखितवान्। तत्र भक्तिभागवतम् इति एकं महाकाव्यं, भक्तिवैभवम् इति एकं प्रतीकनाटकं तथा उत्साहवतीरूपकम् इति एकं वीथिनाटकं लिखितवान्। ओडियारे कहिबा, वर्तमान ए कविंकर जो 3 गोटी कृति आमे देखुछुं, गोटे होची भक्ति भागवत नामक महाकाव्य, अपरटी होची भक्ति वैभवम प्रतीक नाटकम एवं अन्यटी होची उत्साहवती रूपकम। जेतेबेले तांकर एही कृति विषय आमे आलोचना करुछुं, प्रथमरी आम सम्मुखरे उपस्थित हेउछि जे सेटा जो समय रे कवि थिले, ସେହି ସମୟରେ
ବା ସେ ସମୟର ବୈଶିଷ୍ଟ୍ୟ କ'ଣ ଥିଲା। ବାସ୍ତବରେ ଏହି ସମୟକୁ ଆମେ ଭକ୍ତି ଯୁଗ ବୋଲି କହିବା। ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟରେ ବା ଓଡ଼ିଶା ପ୍ରଦେଶରେ ଏହି ଯୁଗକୁ ଭକ୍ତି ଯୁଗ ବୋଲି କୁହାଯାଏ। କାହିଁକିନା ଏହି ସମୟରେ ଅନେକ ଭକ୍ତ କବିଙ୍କର ଜନ୍ମ ହୋଇଥିଲା ଏବଂ ପ୍ରାୟଶଃ ଭକ୍ତିର ଏକ ସୁନ୍ଦର ଦୃଶ୍ୟ ଏ ସମୟରେ ଆସିଥିଲା। ପୁଣି ଏହି ସମୟରେ ଆମର ଓଡ଼ିଶାର ପଞ୍ଚସଖା ଯୁଗ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିଲା। ପଞ୍ଚସଖା ଯୁଗରେ 5 ଜଣ ମହାକବି ଥିଲେ ଏବଂ ସେମାନଙ୍କ ନାମ ହେଉଛି ବଳରାମ ଦାସ, ଜଗନ୍ନାଥ ଦାସ, ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ଦାସ, ଯଶୋବନ୍ତ ଦାସ ଏବଂ ଶିଶୁ ଅନନ୍ତ ଦାସ। ଏପରିକି ଏହି ସମୟରେ ଚୈତନ୍ୟ ମଧ୍ୟ ଆମର ଓଡ଼ିଶା ପ୍ରଦେଶକୁ ଆସିଥିଲେ ଏବଂ ଐତିହାସିକମାନଙ୍କ ମତରେ ଚୈତନ୍ୟଙ୍କର ଓଡ଼ିଶା ଆଗମନ ସମୟ ହେଉଛି 1510। ତେଣୁ ଯେତେବେଳେ ଆମେ ଏହି ଭକ୍ତି ଯୁଗ, ପଞ୍ଚସଖା ଯୁଗ ଓ ଚୈତନ୍ୟଙ୍କର ଓଡ଼ିଶା ଆଗମନ କଥା ବିଚାର କରୁଛୁଁ, ସେତେବେଳେ ଆମର ଭାସି ଉଠେ ଯେ ଠିକ୍ ସେତିକି ବେଳେ ଏହି ଓଡ଼ିଶାରେ ବୈଷ୍ଣବ ଧର୍ମର ଏକ ଉତ୍ତମ ପ୍ରତିଷ୍ଠା ରହିଥିଲା ଏବଂ ସେହି ସମୟରେ ଯେଉଁ ଯେଉଁ କାବ୍ୟ ଓ ଶାସ୍ତ୍ର ଲିଖିତ ହୋଇଥିଲା ସେ ସମସ୍ତ କାବ୍ୟ ଓ ଶାସ୍ତ୍ର ଉପରେ ବୈଷ୍ଣବ ଧର୍ମର ପ୍ରଭାବ ପଡ଼ିଥିଲା। ତେଣୁ ଜୀବଦେବ ଏହି ବୈଷ୍ଣବ ଧର୍ମ ଦ୍ୱାରା ଅତ୍ୟନ୍ତ ପ୍ରଭାବିତ ହୋଇଥିଲେ ଏବଂ ସେ ଯେଉଁ 3 ଗୋଟି କାବ୍ୟ ରଚନା କରିଥିଲେ ସେ 3 ଗୋଟି କାବ୍ୟ ଏ ବୈଷ୍ଣବ ଧର୍ମ ଉପରେ ପ୍ରତିଷ୍ଠିତ ହୋଇଥିଲା। ଏବଂ ଏଠି ଆସୁଛି ଯେ ଯଦିଓ ଏହିମାନେ ଯାଜପୁର ନିବାସୀ ହୋଇଥିବାରୁ ବିରଜା ଦେବୀ ତାଙ୍କର ଆରାଧ୍ୟ ଦେବୀ ଥିଲେ, ତଥାପି ଏ ବୈଷ୍ଣବ ଧର୍ମର ପ୍ରଭାବ ପଡ଼ିଥିବା ହେତୁରୁ ଏବଂ ଓଡ଼ିଶାର ଜଣେ ପ୍ରତିଷ୍ଠ କବି ହୋଇଥିବା ହେତୁରୁ ତାଙ୍କର ବିରଜା ଦେବୀଙ୍କ ପ୍ରତି ଯେମିତି ସମ୍ମାନ ରହିଥିଲା ଠିକ୍ ସେମିତି ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ଧର୍ମର ଆହ ମଧ୍ୟ ତାଙ୍କର ଉପରେ ପଡ଼ିଥିଲା ଏବଂ ସେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ମଧ୍ୟ ଜଣେ ପରମ ଭକ୍ତ ଥିଲେ। ଯଦ୍ୟପି अस्मिन् समये वैष्णव धर्मस्य प्रभावः आसीत्, अतः कविः जीवदेवाचार्यः जेन प्रकारेण विरजादेव्याः एकः परमभक्तः आसीत् जाजपुर अधिवासित्वेन, तेन प्रकारेण वैष्णव धर्मस्वभाव द्वारा एषः कविः जगन्नाथस्य अपि एकः परमभक्तः आसीत्। अस्तु, इदानीं तस्य कवेः यानि 3 काव्यानि सन्ति तेषां काव्यानाम् उपरि संक्षेपेण आलोचना अत्र अस्माभिः प्रस्तूयते। प्रथमतया तांकर गोटे महाकाव्य अछि भक्ति भागवत। ए भक्ति भागवतम नामରୁ ଜଣା ପଡ଼ିଯାଉଛି ଯେ ଏଠି ଅବଶ୍ୟ ଭକ୍ତି ବିଷୟ ଭାବ ରହିଛି। ଆମର ଯେଉଁ ଅଛି ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତ ମହାପୁରାଣମ୍, ତାର କଥାବସ୍ତୁକୁ ଏଠି ସେ ସଂକ୍ଷେପରେ ରଚନା କରିଛନ୍ତି। ତେନ ଜୀବଦେବାଚାର୍ଯ୍ୟେଣ କବିନା ଏକ ମହାକାବ୍ୟମ୍ ବିରଚିତମ୍ ଭକ୍ତି ଭାଗବତମ୍ ଇତି। ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତ ମହାପୁରାଣस्य କଥାବସ୍ତୁ ଅତ୍ର ସଂକ୍ଷେପେଣ ଉପସ୍ଥାप्ୟते। कथ्यते विद्यावतां भागवते परीक्षा, अर्थात संस्कृत प्रेमिणः विद्वांसः अपराणि पुराणानि पठन्तु न पठन्तु वा, किन्तु ते सर्वे यदि भागवत महापुराणस्य अध्ययनं करिष्यन्ति तर्हि एव तेषां ज्ञानस्य परिवर्तनं भवति इति सिद्धान्तः अस्ति। श्रीमद् भागवत महापुराणं स्वरूपदृष्ट्या आकारदृष्ट्या अतीव विशालम् अस्ति। अतः कविः किं कृतवान्, भक्ति भागवतम् इति एकं महाकाव्यं लिखितवान्, यद्द्वारा अत्र सम्पूर्ण श्रीमद् भागवत महापुराणस्य कथावस्तु संक्षेपेण अत्र प्रतिपादितम् अस्ति। पुनश्च ज्ञायते
ବ୍ୟଙ୍କନାଦ୍ରି ନାମକ ସ୍ଥାନେ ଏବ ଏସହ କବି ଇଦମ୍ ମହାକାବ୍ୟମ୍ ଲିଖିତବାନ୍। ବ୍ୟଙ୍କନାଦ୍ରି ନାମକ ଗୋଟିଏ ସ୍ଥାନ ଥିଲା ଏବଂ ସେହି ସ୍ଥାନରେ ଏହି କବି ଜଣକ ଏ ଭକ୍ତି ଭାଗବତ ମହାକାବ୍ୟକୁ ରଚନା କରିଥିଲେ ବୋଲି ଜଣାଯାଏ। ଏହି ମହାକାବ୍ୟରେ 32 ଗୋଟି ସ୍ୱର୍ଗ ରହିଥିଲା ଏବଂ ସେହି ସମସ୍ତ ସ୍ୱର୍ଗମାନଙ୍କର ନାମ ରହିଛି। କେବଳ ପ୍ରଥମ ସ୍ୱର୍ଗକୁ ଛାଡ଼ିଦେଲେ ବାକି ଯେତିକି ସ୍ୱର୍ଗ ଅଛି ସମସ୍ତଙ୍କର ନାମ ରହିଛି। ସଂସ୍କୃତେନ ବକ୍ତବ୍ୟମ୍ ପ୍ରାୟ ସର୍ବେ ଜାନନ୍ତି ଯଦ୍ ମହାକାବ୍ୟାନାଂ ଲକ୍ଷଣଂ ଭବତି ଅନେକାନି ସन्ति ଲକ୍ଷଣାନି ତେଷୁ ଏକାଂ ଭବତି ମହାକାବ୍ୟଂ ସ୍ୱର୍ଗେଣ ଏବ ବିଭକ୍तं ଭବତି ଇତି। ତେନ ପ୍ରକାରେଣ अस्मिन् भक्ति भागवतम् इति महाकाव्ये 32 सर्गाः सन्ति। तेषां सर्गाणां नामानि अपि सन्ति। केवलं प्रथम सर्गस्य नाम नास्ति किन्तु अपरेषां सर्वेषां सर्गाणां नाम अस्ति। तेषां सर्गाणां नाम अपि अस्माभिः अत्र उपस्थाप्यते। स्वर्गस्य नाम्ना एव कथा वस्तु अपि अवगम्यति। तत्र स्वर्गस्य प्रथम स्वर्गस्य नाम तु नास्ति। द्वितीय स्वर्गस्य नाम भवति देवकी गर्भधारणम् इति। तथैव तृतीय स्वर्गस्य नाम कृष्णावतारः, चतुर्थस्य वृन्दावन प्रवेशः, पंचमस्य कालीयदलनं, षष्ठस्य गोविन्दाभिषेकः, सप्तमस्य प्रत्यङ्गवर्णनम्, अष्टस्य वस्त्रहरणं, नवमस्य रासारम्भः, दशमस्य रासोल्लासः, एकादशस्य मथुराप्रवेशः, द्वादशस्य कंसविध्वंसनं, त्रयोदशस्य वल्लवीसन्देशः, चतुर्दशस्य जरासन्धवधः, पंचदशस्य कालयवनसंजीवनं, षोडशस्य कुण्डिन्यप्रयाणं, सप्तदशस्य रुक्मिणीहरणम्, अष्टादशस्य सत्यभामापरिणयः। तथैव लक्षभेदः, पारिजातहरणम्, उषापरिणयः, इन्द्रप्रस्थप्रवेशः, मूर्तिदर्शनं, द्वारकावर्णनं, रैवतवर्णनं, ऋतुवर्णनं, वसन्तवर्णनं, जलकेलिकुतूहलं, निस्तन्द्रचन्द्रोदयः, सम्भोगवर्णनं तथा दिनकृत्य विनोदवर्णनम् इति। एठारे 22 ଏବଂ 23 नंबर स्वर्गर केवल गोटे ही नाम रही, से हूँ इंद्रप्रस्थ प्रवेश, अर्थात 2 गोटी स्वर्गरी यही विषय वस्तु रही। एटा हूँ भक्ति भागवत महाकाव्यर संक्षेप विषय वस्तु। वर्तमान तांको द्वारा रचित होइछि गोटे नाटक, सेटा होछि भक्ति वैभवम। ता ऊपर आलोचना करा जिवो। एटा होछि गोटे प्रतीक नाटक। एठी मनरे प्रश्न उठुछि जे प्रतीक नाटक माने कोन? प्रतीक नाटकर अर्थ होछि नाटकर जेमिति मूर्तिमान चरित्र मान थांती, सेमिति एमिति केतक नाटक अछि जोंटिकी मूर्तिमान चरित्र मान थांती किंतु विभिन्न भाव माने से माने एठी चरित्र रूप रे पात्र रूप रे एठी उपस्थित होई थांती। से भाव माने कोन ना हमर भक्ति भाव, अहिंसा भाव, सत्य भाव, धर्म भाव, अधर्म भाव। तापर आमर असंति षड रिपु, सेमाने मध्य सेमिति लोभ, मोह, मद, मास्तर्य आदि जो मनुष्यर विभिन्न जो भाव गुड़िक थांती, ए भाव गुड़िक जोठी नाटक पात्र रूप रे अभिनेता रूप रे उपस्थित रही अभिनय करती, सेमिति नाटक को प्रत्येक नाटक बोली कहुए। संस्कृतेन वक्तव्यम् इदानीं
तेन महाकविना भक्ति वैभवम इति एकं प्रतीकनाटकं लिखितम्। अत्र मनसि शंका आयाति यद् प्रतीकनाटकस्य कः अर्थः इति। प्रतीकनाटकस्य अर्थः भवति यत्र तु भावाः मनुष्यस्य विभिन्नाः भावाः यत्र तु पात्ररूपेण अभिनयं कुर्वन्ति तदेव नाटकं प्रतीकनाटकम् इति कथ्यति। यथा मनुष्यस्य अनेके भावाः सन्ति, यथा भक्तिभावः, धर्मभावः, अधर्मभावः, हिंसाभावः, अहिंसाभावः, पुनश्च ईर्ष्या, लोभ, मोह, मद, मात्सर्य अनेन प्रकारेण अनेके भावाः सन्ति। तर्हि यस्मिन् नाटके मूर्तिमन्तः पदार्थाः न भवन्ति किन्तु एते भावाः अभिनेतृरूपेण अभिनयं कुर्वन्ति, पात्ररूपेण अभिनयं कुर्वन्ति तदेव नाटकं प्रतीकनाटकम् इति उच्यते। अस्मिन् नाटके कृष्णभक्तेः महत्त्वं बहुलतया अस्ति। अर्थात् येन प्रकारेण अभिज्ञानशाकुन्तले दुष्यन्तः, मृच्छकटिके चारुदत्तः, तेन प्रकारेण अस्मिन् नाटके प्रमुखं चरित्रं भवति भक्तिः। कीदृशी भक्तिः न कृष्णभक्तिः। तस्यैव कृष्णभक्तेः महत्त्वम् अत्र अत्यधिकतया वर्ण्यते इति अपि कथ्यते। तर्हि प्रतीकनाटकस्य आरम्भः उत्कलसाहित्ये प्रथमतया प्रबोधचन्द्रोदये एव दृश्यते। कृष्णमिश्रः इति एकः कविः आसीत्। तेन कविना विरचितम् अस्ति प्रबोधचन्द्रोदयम् इति नाटकं। तस्मिन् एव नाटके प्रथमतया एते भावाः अभिनेतृरूपेण अभिनयं कृतवन्तः। अतः भक्तिवैभवस्य उपरि प्रबोधचन्द्रोदयस्य प्रभावः आसीत् इति निस्सन्देहेन वक्तुं शक्यते। यद्यपि अस्मिन् नाटके प्रबोधचन्द्रोदयस्य प्रभावः अस्ति किन्तु अस्य नाटकस्य यदि शब्दालङ्कारप्रयोगविश्लेषणं क्रियते तर्हि अस्य कवेः उपरि मुरारिमिश्रस्य तथा श्रीहर्षस्य प्रभावः अस्ति इति वक्तुं शक्यते। एहि प्रतीकनाटकर आरम्भ प्रबोधचन्द्रोदय नाटकरू आरम्भ होता बोली प्रायशः विचार कराए ओडिशा साहित्य। प्रबोधचन्द्रोदय लिखित होता कवि कृष्ण मिश्र द्वारा। जदिओ ए कवि उपरे कृष्ण मिश्रंकर प्रबोधचन्द्रोदयर प्रभाव पड़ता किंतु जेतेबेले ए कविंकर शब्दालंकार मानकर प्रयोगर विश्लेषण कराए सेतेबेले जनाए जे एही कवि उपरे मुरारी मिश्र एवं श्रीहर्षंकर मध्य प्रभाव रही। तर्हि यदा भवतु तर्हि अत्र कृष्ण भक्तेः महत्त्वम् अत्यधिकतया वर्ण्यते। तथा अस्य काव्यस्य प्रारम्भे मंगलाचरणं क्रियते। तस्मिन् मंगलाचरणे शिवाशीर्वादः काम्यते। प्रायशः सर्वे जानन्ति अस्माकं संस्कृतवाङ्मयस्य संस्कृतवाङ्मये एका प्रथा अस्ति यद् शास्त्राणां प्रारम्भे मंगलाचरणं क्रियते। महाभाष्यकारः पतञ्जलिः अपि उक्तवान् महाभाष्ये मंगलादीनि मंगलमध्यानि मंगलान्तानि च शास्त्राणि प्रथन्ते आयुष्मत् वीरपुरुषाणि च भवन्ति अध्येतारः इति। अतः शास्त्राणां प्रारम्भे मंगलाचरणं क्रियते। तथा तत्र विविध देवानां देवीनां राज्यां तथा मंगलभूतानां शब्दानां पदार्थानाम् उच्चारणं क्रियते। अतः अस्मिन् अपि महाकाव्ये मंगलाचरणरूपेण प्रभु शंकरस्य आशीर्वादः काम्यते। तर्हि इदं नाटकं
कुत्र मञ्चस्थः अभवत् इति परिप्रश्ने तत्र एव लिख्यते जगन्नाथदेवस्य दोलयात्रासमये मणिमण्डपे मञ्चस्थम् अभवत् इदं नाटकम्। अर्थात इदं नाटकं कदा मञ्चस्थं तथा प्रदर्शितम् अभवत्। जगन्नाथदेवस्य अनेकाः यात्राः सन्ति, तासु एका यात्रा भवति दोलयात्रा। दोलयात्रासमये मणिमण्डपस्य अपर नाम भवति मुक्तिमण्डपः इति। पुर्यां जगन्नाथमन्दिरपरिसरे एव मुक्तिमण्डपः अस्ति। मुक्तिमण्डपः कविना जीवदेवाचार्येण मणिमण्डप इति लिख्यते, किन्तु मणिमण्डपः एव मुक्तिमण्डप इति ऐतिहासिक सिद्धान्तः अस्ति। तस्मिन् एव मणिमण्डपे वा मुक्तिमण्डपे प्रथमतया अस्य नाटकस्य मञ्चस्थम् अभवत्। ओडियारे कहिबा जे एही नाटक केबे ओ केउठी अनुष्ठित होइतिला वा मञ्चस्थ होइतिला। से जगन्नाथ मंदिर परिसर भितरे आमर मुक्तिमण्डप अछि एवं ସେହି मुक्तिमण्डपକୁ ଏହି कवि मणिमण्डप बोली अभिहित କରିଛନ୍ତି। ତ ଜଗନ୍ନାଥ ଦେବଙ୍କର ଦୋଳଯାତ୍ରା ସମୟରେ ସେ ମଣିମଣ୍ଡପରେ ବା ମୁକ୍ତିମଣ୍ଡପରେ ପ୍ରଥମ କରି ଏହି ନାଟକଟି ମଞ୍ଚସ୍ଥ ବା ପ୍ରଦର୍ଶିତ ହୋଇଥିଲା। ଅନ୍ତିମं ରୂପକं ଭବତି उत्साहवती इति। उत्साहवती भवति एकांक विशिष्टम्, अर्थात अस्मिन् रूपके केवलम् एकम् अंकम् अस्ति। अलंकार शास्त्राणां प्रयोग द्वारा इदं रूपकं वीथि मध्ये एव अंतर्भुजति। द्वितीयतया जैमिनी महाभारतस्य आधारेण एव इदं नाटकं एषः कविः लिखितवान्। ओडियारे कहिबा तांकर अंतिम नाटक होउछि रूपक होउछि उत्साहवती रूपक। एठारे गोटे मात्र अंक रही। अलंकार शास्त्र जदि विचार करा जाए तेबे एही रूपकटी वीथि मध्यरे आसिबो। जैमिनीय जो महाभारत अछि ताकू आधार करी कवि जीवदेवाचार्य एही उत्साहवती रूपक को रचना करिसंती। एहार विषय वस्तु होछि अर्जुन एवं उत्साहवती परिणय। माने से जैमिनीय महाभारत रे गोटे आख्यान अछि जे थरे युधिष्ठिर अश्वमेध यज्ञ करथिले एवं से अश्व को रक्षा कर दायित्व अर्जुन ऊपर रही। ସେହି अश्व को उत्साहवती नामक जड़े कन्या से बांधी एवं ता द्वारा अर्जुन और उत्साहवती मध्य युद्ध होता। एवं उत्साहवती अत्यंत साहस होता हेतु एवं समस्त विद्या जानी हेतु से धीरे धीरे विजय को अग्रसर होते एवं अर्जुन परास्त होबारे लगी। तेणु ठीक से समय नारद मुनि एवं प्रभु श्रीकृष्ण उपस्थित होते एवं तांकु से युद्धरु निवृत्त करथिले एवं अर्जुनकर प्रकृत परिचय पाई एवं प्रभु श्रीकृष्णकर और नारदंकर मत को सम्मान जनाई यही उत्साहवती अर्जुन को विवाह करथिले। तो यही सुंदर कथा वस्तु को एठी नाटक रूप में उपस्थापन करा होइछि। अंतिम मणिमण्डपे मंचस्थम। इदमपि रूपकं मणिमण्डपे एव मंचस्थम आसीत् इति कथ्यते। मणिमण्डप नाम तत्र मुक्तिमण्डपः, अर्थात जगन्नाथ देवस्य समीपे यः मुक्तिमण्डपः वा मणिमण्डपः अस्ति तस्मिन् एव मणिमण्डपे अस्यापि नाटकस्य प्रदर्शनम् अभवत् इति तस्य कविः शास्त्रेषु काव्य माने उत्साहवती रूपकस्य अध्ययनेन ज्ञायते एव। अनेन प्रकारेण तस्य कविः
कृतीनां सामान्यपरिचयः अत्र ज्ञायते। अन्तिम वाक्यरूपेण इदम् अपि इदम् एव वक्तुं शक्यते यत् एषः कविः सर्वशास्त्रानुसारः आसीत्, यथा साहित्यशास्त्रं, दर्शनशास्त्रं, गीतशास्त्रं, वाद्यशास्त्रं, नृत्यशास्त्रं, नाट्यशास्त्रम् इत्यादीनि यानि यानि शास्त्राणि सन्ति, तेषु सर्वेषु शास्त्रेषु अयं कविः पारङ्गमः आसीत् इति तस्य काव्यकृतीनाम् आलोचना द्वारा एव ज्ञायते। धन्यवादः। नमस्कारः। पुनः पुनः मिलामः। जयतु भारतं, जयतु संस्कृतम्।